देंगे। एक हुई है महाहानि, वो कैसे पूरी कर देंगे? जब जब तुम घर में जाओगे, तब तब नजरों में आएगी, सूर्पनखा की कटी नाक किस तरह से जोड़ी जाएगी। आहा, वाह। उन्नै आखेआ, "ओह् कि'यां जोड़नी ऐ, ओह् सना तूं।" नमस्कार जी, जिन्ने बी साढ़े चैनल दे दर्शक दिक्खा दे, सारें गी हिरखा भरोची राम राम। ते मते चिरै बाद अस अज्ज फिर थुआढ़ी मलाटी जेह्ड़ी मेला राम पादा जी, जेह्ड़े कि मेला दर्जी कन्नै रियासी च बड़े गै प्रसिद्ध न। ते लगभग हून इं'दी उमर जेह्ड़ी 94 ब'रे होने आह्ली ऐ। आओ, अज्ज इं'दे कन्नै मलाटी करवाने। और दिक्खा दे तुस, सारें कोला पैह्लें दस्सेआ कि क्यालू ला दे हे, अपना इक किचन गार्डन ऐ और म्हेशा इत्थै गै लभदे असेंगी। ते अज्ज क्यालू ला दे हे 94 ब'रे दी उमर च बी। ते आओ, अज्ज इं'दे कन्नै मलाटी करवाने आं जी। सारें कोला पैह्लें ते स्वागत ऐ थुआढ़ा जी। हां जी, गल्ल एह् ऐ कि सनाने ते बड़ा किश ऐ, मगर पैह्लें में थोह्ड़ी नेही रमायण सनाना चाह्न्नां, जेह्ड़ी कि कुसै अज्ज धोड़ी सुनी दी निं होग। जी, जी, जी। श्री हनुमान जी जिस बेल्लै लंका चा होइयै आए, 2 म्हीने होई गे, रावण ने कोई परता निं दित्ता कि जंग करनी ऐ जां सीता जी गी इ'यां देना जां केह् करना ऐ, उ'नें कोई परता निं दित्ता। एह् सलाह होई कि महावीर जी गी परतियै भेजेआ जा। जी, जी। सलाह पक्की होई गेई। इन्ने चिरे च जामावंत जी उद्धरा आए, उ'नें आखेआ, "भाई, केह् सलाह होई ऐ?" उ'नें आखेआ, "बहुत बधिया सलाह होई ऐ, मगर इक गल्ल ऐ, अगर तुसें महावीर जी गी भेजेआ, रावण अवश्य ये समझेगा, सब दारोमदार इसी पर है, हर बार भेजते इसी को हैं, बस यही एक दिलावर है। वाह, वाह। जो कुछ के अर्ज मैं करता हूँ, सब जाहिर खासो आम के है, इस बार भेजिए अंगद को, ये भी तो योग्य इस काम के है।" वाह। अंगद अपना नाम सुन उठ बैठे हर्षाए, श्री रामचंद्र जी का नाम ले तुरत चले कपिराए। हनुमान जी जिसलै गे न, उसलै पुल नेहा बज्झे दा, ओह् आखदे उड्डरियै गे। हनुमान जी कोई उड्डरियै निं गे। हनुमान दी छाल ऐसी ही कि समुंदर दे पार जाई सकदी ही। उ'नें इक्कै छाल लाई, सिद्धे समुंदर दे पार गे उठी हे। कोई पर नेहे लग्गे दे उड्डरने आह्ले। उं'दे च ताकत गै इन्नी ही कि जि'यां अजकल लोक छालीं मारदे न ते उड्डरियै जा दे होंदे न परली बक्खी। ओह् बी इ'यां गै गे हे। ते ओह् हून पुल बज्झे दा हा ते राम तलबी कन्नै अपने अंगद जी जा करदे न, जा करदे न, जा करदे न, उ'नेंगी एह् पता निं लग्गा भई कुत्थूं ने एह्दा लंघना, लैंका गी रस्ता केह्ड़ा ऐ। इक जगह गे ते कुर्सी दे उप्पर दो आदमी बैठे दे, इ'यां टोआलै पर बैठे दे, कुर्सी पर बैठे दे, ओह् बैठे दे हे कुतै। ओह् जिस बेल्लै सिड़क क्रॉस करन लगे ते इक भाइया बोलदा, ओह् रावण दा जागत हा अक्षय कुमार। ओह् आखदा, "ओ भाई, तां केह्ड़ा रेडा आवा ना, पिछड़ा हो, दो कदम पिच्छे होइयै ते फ्ही गल्ल कर, तुगी कु'न्नै भेजेआ ऐ?" उन्नै आखेआ, "मैं जिसका भेजा आया हूँ, वो राजाओं का राजा है। रस्ते से हटें, प्रणाम करें, क्या तेरे बाप का कर्जा है?" यूं ही बात ही बात में बहुत बढ़ गई राड़, दोनों थे रण केसरी, दोनों राजकुमार। पहले भृकुटी टेढ़ी करके, जि'यां आपूं जे जफ्फी लगदी, "तूं सालेआ इ'यां ते तूं इ'यां।" पहले भृकुटी टेढ़ी करके आखिर दोनों में कुश्ती ठहरी। दिल खोल पेच पर पेच खुले, ऐसे खेले कैरी जैरी। आखिर बलशाली अंगद ने दी कमर तोड़ नाकाम किया, चक्कर दे पत्थर पर मारा, पल भर में काम तमाम किया। वाह। उसी सुट्टेआ अगड़ा, चली पे। हून कोई पता नहीं है रस्ता कुत्थै है। अंगद जिस रस्ते जाते थे, वो रास्ता हटता जाता था। मग, मग आखदे रस्ते गी। मग जिससे पूछा चाहते थे, वो बिन पूछे बतलाता था। ओह् आखै, "एह् गेआ महाराज दरबारै गी रस्ता कुतै।" उत्थै उ'नेंगी एह् पता हा कि एह् हनुमान गै आए दा ऐ। अंगद दा कुसै गी पता गै नेहा अंगद। उ'नें आखेआ, "हनुमान फ्ही आया उस परतियै।" चली पेआ, चली पेआ, उद्धर जाओ, उद्धर जाओ। आखरकार दरबार दा पैह्रेदार जित्थै खड़ोते दा हा, उत्थै ओह् अंगद जी पुज्जी गे। ओह् दिक्खेआ, डरी गेआ, ओह् आखन लगा, "एह् फ्ही आया उठी।" उ'न्नै आखेआ, "भाई, फ्ही निं आया, माड़ी गल्ल सुन भलेआं। एह् मेरा सनेहा जेह्ड़ा ऐ, एह् रावण गी दे जाइयै।" उन्नै जाइयै ते रावण गी सनेहा दित्ता। उसी आखदा ऐ, "हे मेरे अन्नदाता, तपस्वी सेना से एक अंगद बानर आया है, अपने को दूत बताता है, कुछ राज संदेशा लाया है। है बुद्धिमान, बलवान भी है, कहता यूं ताबेदार से है, जल्दी जा करके खबर करो, कुछ सरोकार सरकार से है। है खड़ा मस्त हाथी की तरह महाराज राज की ड्योढ़ी में। यदि आज्ञा हो तो आने दूं उसको दरबारे शाही में।" वाह, वाह। रावण ने आखेआ, "जा भाई, भेज उसी जाइयै।" ओह्दे औंदे धोड़ी उ'नें इन्ना कद बधाई लेआ अपना कि ड्योढ़ी दे बिच्चें कु'त्थै जाना, उ'नें उप्परें छाल मारियै ते डड़म करदे उत्थै पुज्जे। जेल्लै उत्थै पुज्जा, गड़म करदा पुज्जा नी जेल्लै इ'यां करियै, ते ओह् कुर्सियां सारें दियां इ'यां होइयां। रावण दा मुकट ओह्दे पैरें च पेआ आनियै। उ'नें मुकटै गी छंड कराई पैह्लें अपने रामादाल आह्ली बक्खी। जेल्लै उ'नें बांदरें दिक्खेआ भई एह्, ओह् ते बांदर आखा दे न, ओह् मनुक्ख गै हे, बांदर नेईं हे। बानर उं'दी जात ऐ। बानर जात आ, जिन्ने बी ओह् आदमी हे, ओह् आदमी हे। उ'नेंगी एह् पूछलां असें लोकें लाइयां, बदेशियें लाइयां, मनुक्खै गी बी कदें पूछल होई? पूछल नेईं उ'नेंगी। एह् साढ़ियां कताबां चोरी करियै लेई गे। एह् श्री रामानंद जी ने एह् कताबां जेह्ड़ियां बापस आंदियां, एह् मुच्छां लाइयां, इत्थूं लेइयै पौनी धोड़ी इक मुच्छ। एह् होई सकदी ऐ कदें? नेईं। उ'नें साढ़ियां कताबां जिन्नियां बी हियां, सारियां कताबां साढ़ियां खराब करी ओड़ियां। उ'नें अपना कद इन्ना बधाइयै उत्थै सुट्टेआ ते ओह् जेल्लै मुकट आया ना उद्धर, रामादाल आह्ली बक्खी उप्परा आया, तारे सतारे चमकन ते ओह् जिन्ने बानर जात दे लोक सारे नच्चन लगी पे। एह् उप्परा तारे लगी पे दिनें त्रुट्टन। राम जी आखदे, "तारे निं हैन त्रुट्टा दे, एह् उ'न्नै अपने पुज्जने दा प्रमाण दित्ता कि में पुज्जी आं।" जी, जी। होई गेआ। जय रघुनंदन की जय, सियापति चंदन की। बड़े प्रेम और श्रद्धा से रामा की जय बोलो। पूतों में हो, सपूतों में हो, तो भी रामा की जय बोलो। नाम बता, काम बता। नाम बताऊंगा, होश उड़ जाएगी, काम बताऊंगा, जान निकल जाएगी। मैं स्वर्गवासी महाराजा बाली का पुत्र हूँ, अंगद मेरा नाम है और श्री रामचंद्र जी की तरफ से आपके नाम एक जरूरी पैगाम है। अंगद, क्या तू ही अंगद है? क्या तू ही बाली का बालक है? क्या तू ही बांस की पावक है? क्या तू ही पिता का घातक है? यदि तेरा गर्भ नष्ट होता तो होता आज अकाज नहीं। अरे, तपस्वी का दूत कहलाने में आती है तुझको लाज नहीं? वाह, वाह। इससे तू मेरा होता या मेरी ओर मिला होता, तो देख मेरा प्रताप भानु, तेरा यश कमल खिला होता। अब भी अगर तू मेरा हो जाए तो तेरी शुभ गति हो जाए, इस बड़े राज के लंका का कल से सेनापति हो जाए। वाह, वाह। महाराज, जो सेनापति की आपको जरूरत है तो रामा दल में फाजिल हैं, बहुत हैं उधर। दो चार नहीं, सैकड़ों वहां सेनापति बनने काबिल हैं, पर शायद ही स्वीकार करे कोई ऐसे मैले गहने को। अरे, नारियां चराई जाएं जहां, ऐसे मकाम पर रहने को। अलबत्ता एक विभीषण तो इस सेवा को आ सकता है। सेनापति क्या, तुम चाहो तो वो राज भी चला सकता है। वरना उसका संदेश है जे, अभिमानी रावण के लिए, सारी लंका में एक वही रह जाएगा तर्पण के लिए। वाह, वाह। इसलिए छोड़कर वैर भाव उज्ज्वल अपना दर्पण करिए, रघुराज से जा संधि करिए, सीता उनके अर्पण करिए। गर वो संधि चाहते हैं, सुलहनामा। गर वो संधि चाहते हैं, मंजूर मुझे इन शर्तों पे। पहले दें भेज विभीषण को, सर धरे वो मेरे चरणों पे। फिर तोड़ें सेतु समुद्र का और तुझको दें नजर सलामी में। हनुमान के हाथ बांध कर दें मेरी गुलामी में। फिर दांतों में तिनका दबाए, शरणागत हो इन बाणों की। हाथ जोड़ें दोनों राम लक्ष्मण और भिक्षा मांगें प्राणों की। आहा। बस यही है या कुछ और भी हैं? ये तो बातें मामूली हैं, मैं जाकर उनसे कह दूंगा, सारी बातें मामूली हैं। जिन हाथों ने पुल बांधा है, वो उसे तोड़ भी डालेंगे। माल भविष्य आपका है, हम उसको यहाँ पटा देंगे, मगर जितनी हानियां हुई अब तक, उन सबको तो हम भर देंगे। एक हुई है महाहानि, वो कैसे पूरी कर देंगे? जब जब तुम घर में जाओगे, तब तब नजरों में आएगी, सूर्पनखा की कटी नाक किस तरह से जोड़ी जाएगी। आहा, वाह। उन्नै आखेआ, "ओह् कि'यां जोड़नी ऐ, ओह् सना तूं।" उन्नै अग्गुआं ओह्दी गल्ला गी कट्टी दित्ता। ओह् उन्नै भलेखा पाई दित्ता। उन्नै आखेआ, "भई, गल्ल एह् ऐ कि जेह्ड़ियां गल्लां में आखियां न, जेह्ड़ियां शर्तां, ओह् शर्तां तुस पूरियां करो।" उन्नै आखेआ, "भई, शर्तां सारियां पूरियां होंदियां न, एह् गल्ल कुसै निं सुनी दी जेह्ड़ी हून सनान लगा।" जी, जी। हनुमान गी कुत्थों आह्नना? हनुमान ते लंका दे ओह्दे च रावण दल च है ही निं कोई बी, हनुमान दा नाम दा आदमी गै कोई निं ऐ। रावण दे कन्न खड़े होई गे। उन्नै आखेआ, "ओह् कि'यां आया भी जेह्ड़ा इत्थै आया हा?" उन्नै आखेआ, "ओह् हनुमान ऐ हा इक, उसी भेजेआ हा, ओह् चार कम्म ओह्दे सपुर्द कीते हे। श्री राम ने चलते समय उसे चार काम बतलाए थे। आ गया याद इस समय मुझे जो उसको हुक्म लगाए थे। पहले जाते ही लंका में श्री सीता जी की सुध लेना, दूसरे तोड़कर लंका को सागर में ढाए बहा देना, तीसरे जानकी माता को श्री रघुविंदर के ढींग लाना और चौथे बांध के रावण को साथ ही साथ लेते आना। ये तो मुझे अब मालूम हुआ, कुछ काम ना वो कर पाया है। वो तो वहां पहुंचा ही नहीं, शायद मुंह भी ना दिखाया है।" अंगद की ये बात सुन कांपी सभा तमाम, कहीं यही ना पूरे करे ये चारों काम। बंद कर जरा बाहरों। है बढ़िया नहीं? नहीं, नहीं, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया जी। इन्ना जबानी चेता रखना बड़ा मुश्किल ऐ भैन चोद। इस उम्री च नहीं चेता रौंह्दा, नहीं चेता रौंह्दा। ओह् रक्खेआ कि'यां तुसें चेता ऐ? फ्ही कदें कदें बोलना होऐ कुतै ते मिगी चेता औंदा। ओह् जबरदस्ती रामलीला लेई जंदे। हून इस बास्तै दिंदे कि ओह् इक कंबल दित्ता मिगी, बत्ती बालनी ऐ पैह्लें इत्थै।